देवीलाल हे ना, हाँ। भारी ललचाहा। समझ गए? कतका बेरा भैया के ला हंसावा वैसे ही हो। आ चुप, सोझे झूठ बोलथस। कतका मया करथे बिचारी, बिचारा मन वो अपन भाई के बुराई मारत हे। अरे छोटे ह मया करथे वो, वो किशन टूरा। वो ह नहीं। तब अभी सुन ना, अभी किशन के कभी बिहाव नहीं होहे ना, तभी किशन के मया करथे कहत हस। किशन जब तक मया करथे, तब तक देवियो लाल मया करथे। ओकर घरवाली ह का कहथे, मोला कुछु बुता करे नहीं दे। जाने? देखबे थोकन मैं नाटक करिहूँ ना, हाँ। त तैं साथ देबे। हाँ। हाँ। ए दादा, का होगे, का होगे? कैसे करत हस? ए किशन, आ तो, आ तो हीरा, आ तो कैसे करत? आ तो, आ तो, उठ, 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 उठ। का होगे भैया, का होगे? देख तो, देख तो हीरा कैसे करत भैया, का होगे गा? जा डॉक्टर को दादा, मैं डॉक्टर बुला। ले जा तो जा। ए देवीलाल, का होगे भौजी? का होगे? कैसे का होगे? भैया। कैसे करत? का होगे? भैया, कैसे करे भैया? जल्दी, जल्दी हो। भैया, तैं कैसे करे भैया? ये दारी ज्यादा पैसा हे, भैया ला कहीं कुछ हो जाही ना, त अभी तो किशन ना, ना के लंबा तो मैं हर, सारी चीज हे तो मोरे जो पूरा कर, 5 पैसा के चुनी दा कुछ कहे। मोर बड़े भैया, कनी गोठिया लेते भैया, गोठिया लेते गा भैया, गोठिया लेना भैया, भैया, भैया। देखे, ये साले चोट्टा बेईमान के ला, कहानी ला, तो देवीलाल के मया ला, हैं, तोला कहत विश्वास नहीं करे। ये कुकुर ला देखे, चोट्टा ला।